बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला खातमिल अंबियाइ वल मुरसलीन सय्यिदिना व नबिय्यिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाइन। अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्नल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति सयजअलु लहुमुर्रहमानु वुद्दा। सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। क़ालल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिही इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद साहिबिल वजहिल अनवरि वल जबीनिल अज़हर। सलातन व सलामन अलैका या सय्यिदी या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। प्यारी जमायत सगोरी, अल्लाह रब्बुल इज़्ज़त कलामे मुक़द्दस में इरशाद फरमायो, इन्नल्लज़ीना आमनू ऐं सालिह अमल कयाऊं, अन क़रीब रब रहमान उन्हनि जे लाइ मुहब्बत पैदा फरमाईंदो। जेके बि सालिह बान्हा आहिनि, अल्लाह तबारक व तआला उन्हनि जे लाइ मुहब्बत पैदा फरमाईंदो आहे। मख़लूक़ जे दिलनि में उन्हनि जे लाइ मुहब्बत थींदी आहे। को बि अल्लाह जो बानू कंहिं जाइ ते बि वेही अल्लाह ताला जी इबादत करे, सालिह अमल करे, ज़िक्र फ़िक्र में मशगूल रहे, इहो ज़रूरी कोन्हे को त उहो माण्हुनि खे उन जो इत्तलाउ ॾे, माण्हुनि खे ख़बर पवे त फ़िलाणू बानू अल्लाह जी इबादत करे थो। इहो ॿुधाइणु उनखे ज़रूरी कोन्हे को, पर अल्लाह तबारक व तआला जो को बि बानू जॾहिं रब करीम जी ज़ात बाबरकात जी इबादत कंदो आहे, राति जे ऊंदाहियुनि में इबादत करे या लिकी करे जबलनि पहाड़नि में वञी करे इबादत करे, जबलनि जे ग़ारुनि में लिकी वेही इबादत करे, जॾहिं उहो इबादत घणी कंदो आहे, अल्लाह तबारक व तआला उनखां राज़ी थींदो आहे त रब करीम मलाइकनि जे ज़रिए इहे ऐलान कराईंदो आहे। हज़रत जिब्राईल अमीन खे रब करीम जे तरफ़ां हुकुम थींदो आहे त आसमाननि में ज़मीननि में ही ऐलान कर त अल्लाह तबारक व तआला फ़िलाणे बाने सां मुहब्बत करे थो, तंहिंजे करे तव्हां सभई उन सां मुहब्बत कयो। त इहे ऐलान रब करीम पाण कराए छॾींदो आहे। दुनिया में कंहिं बि नेक सालिह बाने सां जेकॾहिं मख़लूक़ मुहब्बत करे थी त इहा मुहब्बत अल्लाह ताला मख़लूक़ जे दिलनि में विधी आहे। अल्लाह जे वलीयनि सां असांजी जेका मुहब्बत आहे, ही माहे सफ़रुल मुज़फ़र, जंहिंमें अल्लाह ताला जे खोड़ सारनि नेकनि सालिहनि बाननि जो विसाल आहे। ही महीनो मुबारक रब करीम जे प्यारनि बाननि जी निस्बत सां मल्हायो वेंदो आहे। अल्लाह ताला जा प्यारा बान्हा रब करीम जे हुज़ूर में हिन महीने में तमामु कसरत सां कसीर तादाद में हाज़िर थिया आहिनि ऐं अल्लाह जे वलीयनि जो रब करीम जे हुज़ूर में वञी हाज़िर थियणु विसाल सां यकीनन इहा उन्हनि जे लाइ ख़ुशीअ वारी घड़ी आहे, जंहिंमें हू विसाल फरमाए करे रब करीम जे हुज़ूर में हाज़िर थींदा आहिनि। इन जे करे ई उन्हनि जो उर्स जेको मल्हायो वेंदो आहे, उहो बि इन ई लफ़्ज़ मझां आहे त उर्स ख़ुशीअ खे चयो वेंदो आहे। इन ॻाल्हि ते इन जाइ ते हिकु ॻाल्हि आउं वाज़िह करे छॾियां
त कंहिं बि अल्लाह वारे जी उन जे विसाल जे टाइम ते उन जे लाइ जेको बि को प्रोग्राम कयो वञे, इहतिमाम कयो वञे, उन जी यादि मल्हाई वञे त उनखे आम तरह सां वर्सीअ जो नालो ॾिनो वेंदो आहे या ॿिया नाला ॾिना वेंदा आहिनि। इहे मुनासिब न आहिनि उन्हनि जे लाइ, पर उन्हनि जे लाइ जेको मुनासिब लफ़्ज़ जेको अहादीस मुबारका जे हवाले सां आहे उहो आहे उर्स जो लफ़्ज़। उर्स अरबीअ में ख़ुशीअ खे चयो वेंदो आहे, शादीअ खे चयो वेंदो आहे। त हदीस मुबारका में आहे जॾहिं अल्लाह ताला जा नेक सालिह बान्हा पंहिंजे मज़ार मुबारक में जॾहिं वेंदा आहिनि तशरीफ़ वठी त उते अल्लाह ताला जा मलाइक सॻोरा जॾहिं उन्हनि खां सवाल जवाब कंदा, पोइ उन्हनि सां जेके महिरबानियूं थींदियूं आहिनि उन जाइ ते हुननि खे चयो वेंदो आहे त नम क नौमतिल उरूस, हाणे पंहिंजी मज़ार मुबारक में बेफ़िक्र थी करे, ख़ौफ़ ख़तरनि खां आज़ादु थी करे हाणे ईअं बेख़ौफ़ थी करे सुम्ह जीअं कुंवार सेज ते सुम्हंदी आहे। त हदीस मुबारका जे हवाले सां उर्स जो लफ़्ज़ इहो बहितर आहे अल्लाह जे वलीयनि जे यादगिरीअ जे हवाले सां। ऐं अल्लाह ताला जा नेक सालिह बान्हा रब करीम उन्हनि जे लाइ मख़लूक जे दिलनि में मुहबत पैदा फ़रमाईंदो आहे। सिर्फ़ु इंसान ई छा, पर काइनात जा जेके ॿी मख़लूक जेका काइनात जी आहे, इंसाननि खां अलावा जिन आहिनि, फाड़ींदड़ जानवर आहिनि। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हिकिड़ो सहाबी सॻोरो हुयो, हज़रत सफ़ीना रज़ी अल्लाह ताला अन्हु जे नाले सां मशहूरु थियो। असुल त हुनजो नालो ॿियो हुयो, पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ो भेरो उनखे जॾहिं बार खणंदे ॾिठो, सहाबी सॻोरा जंग ते वेंदे थकिजी पिया, हिकिड़ी जाइ ते जो सामान लाहे रखियऊं, पाण करीमन फरमायो त तव्हां थका आहियो सामान खणण जे करे, तव्हां सफ़ीना जे मथां सामान जेतिरो वणे वसो रखो। हज़रत सफ़ीना रज़ी अल्लाह ताला अन्हु ॿिनि चइनि उठनि जो बार आराम सां खणी वेंदो हुयो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनखे सफ़ीना लफ़्ज़ सॼो, सफ़ीना जी माना आहे ॿेड़ी, जीअं ॿेड़ीअ ते सामान सथियो वञे। हज़रत सफ़ीना उनखां बाद में पंहिंजो नालो उहो असली छॾे करे पंहिंजे पाण खे सफ़ीना सॾाइण लॻो, जो रसूलुल्लाह इहो नालो रखियो आहे। उहो हिकिड़ो भेरो लश्कर खां भुलिजी ऐं अलॻि थी वियो त हिकिड़ो फाड़ींदड़ जानवर शींहं हुयो उन जे घाटीअ में उन जे मथां वञी पियो। जानवर हमिलो करण जी कोशिशि कई। हज़रत सफ़ीना रज़ी अल्लाह ताला अन्हु देरि कान कई, उनखे फरमायईं त या अबल हारिस अन सफ़ीनत मौला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ऐं शींहं तोखे ख़बर हुजणु घुरिजे त आऊं को आम माण्हू कोन आहियां, मां सफ़ीना रसूलुल्लाह जो ग़ुलाम आहियां। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबी सॻोरे अल्हम्दुलिल्लाह असांजे अक़ीदे जी तर्जुमानी कई आहे। न त उन टाइम ते अॼुकल्ह हिकिड़ा माण्हू अहिड़े ख़्याल जा हूंदा आहिनि त माज़ अल्लाह उहे चवंदा आहिनि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताईं बि ऐं ॿियो को बि मुश्किल ॿियो केर बि को नथो टारे सघे। अल्लाह ताला जी ज़ात खां सवाइ कंहिंखे बि कुझु बि ताक़त कान्हे का, अहिड़े क़िस्म जा अक़ीदा ॿुधाया वेंदा आहिनि। पर असांजो अक़ीदो ईमान आहे, असुल हक़ीक़ी मदद कंदड़ अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात आहे। पर अल्लाह ताला जंहिंखे इख़्तियार ॾिनो आहे, जंहिंखे ताक़त ॾिनी आहे, उहे नबी हुजनि या वली हुजनि, उहे बि बान्हनि तां मुसीबतूं टारींदा आहिनि। अल्लाह ताला उन्हनि खे इहो इख़्तियार ॾिनो आहे, उन्हनि खे इहो पावर मिलियल आहे। ऐं हदीस मुबारका में बि अहिड़ो हुकुम थियल आहे त जॾहिं तव्हां बरपट बयाबान में हुजो, उते तव्हांजो सवारीअ जो जानवर जेकॾहिं को गुम थी वञे त पोइ तव्हां उते चओ त या इबादल्लाह अईनूनी, ऐं अल्लाह जा बान्हो मुंहिंजी मदद कयो। इहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सेखारिया आहिनि अल्फाज़ मुबारक। माण्हू चवंदा आहिनि त ॿिए खां मदद घुरणु शिरक आहे, कुफ़्र आहे, माअज़ अल्लाह, पर इहो ग़लति अक़ीदो आहे। रसूलुल्लाह ख़ुदि सेखारियो आहे
त जॾहिं अहिड़े कंहिं बरबट बयाबान में हुजो जिते तव्हांखे को माण्हू बि को नथो मिले जंहिंखां का ॻाल्हि पुछो, त उन जाइ ते जेकॾहिं तव्हांजो को सवारीअ जो जानवर गुम थी वञे त उते तव्हां बीही करे ई लफ़्ज़ चओ, या इबाद अल्लाह अईनूनी, या इबाद अल्लाह अईनूनी। 3 भेरा इहे लफ़्ज़ चओ त हे अल्लाह जा बानहो मुंहिंजी मदद करियो। बाननि खां मदद घुरी पई वञे, ईअं रसूलुल्लाह इहे लफ़्ज़ सेखारिया आहिनि। पाण करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो त इन जे करे त अल्लाह जा के अहिड़ा बि बाना हूंदा आहिनि जिन खे तव्हां को नथा ॾिसो, तव्हां उन्हनि खे मदद जे लाइ पुकारींदव त हू तव्हांजी मदद ज़रूरु कंदा। त हज़रत सफ़ीना बि ही लफ़्ज़ इन जाइ ते इरशाद फरमाए करे क़यामत ताईं हिन उम्मत खे सबक़ सेखारे छॾियो त मतां तव्हांखे केरु चवे त अल्लाह ताला ई मुसीबत टारींदड़ आहे, उन जो न को नबी मुसीबत टारे सघे थो, न को वली मुसीबत टारे सघे थो, सिर्फ़ु अल्लाह ई मुश्किल कुशा आहे। असांजो अक़ीदो त ईअं न आहे, असांजे उन ख़्याल मुताबिक़ जेको क़ुरान ऐं हदीस जे मुताबिक़ अक़ीदो आहे त अल्लाह जा नेक सालिह बाना उहे नबी सगोरा हुजनि, वली सगोरा हुजनि, उहे बि अल्लाह ताला जे इख़्तियार सां उहे बि मुश्किलूं टारींदा आहिनि। त हज़रत सफ़ीना बि न त फाड़ींदड़ जानवर शींहं जे अॻियां आयो आहे, का मज़ाक़ त कान्हे का। उन जाइ ते चवे हा अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जो नालो उन जाइ ते वठी करे उनखे शींहं खे चवे हा त शींहं ख़बरदार, मां बि अल्लाह जो बानू आहियां, तूं बि अल्लाह जो बानू आहीं। पर हज़रत सफ़ीना रज़ी अल्लाह ताला अन्हु जेको रसूलुल्लाह जो सहाबी आहे ऐं कंहिं बि सहाबी सगोरे जो जेको ख़्यालु आहे, नबी करीम फरमाए फ़बिअय्यिहिम इक़्तदैतुम इह्तदैतुम, मुंहिंजा सहाबी हिदायत जा चमकंदड़ सितारा आहिनि, जंहिंजे पुठियां बि लॻंदव कॾहिं बि गुमराह कोन थींदव। सहाबी सगोरे जो ख़्यालु रसूलुल्लाह उनखे कामयाबीअ जो ज़रियो ॿुधायो आहे। हज़रत सफ़ीना ईअं कोन चयो त मां अल्लाह जो बानू आहियां, तूं बि अल्लाह जो बानू आहीं, पर हज़रत सफ़ीना रज़ी अल्लाह ताला अन्हु उन जे लाइ वाज़े फरमाए छॾियो त यादि रख, रसूलुल्लाह जो वास्तो उन जे आॾो पेश कयईं त मां को आम माण्हू कोन आहियां, मां रसूलुल्लाह जो ग़ुलाम आहियां। त इन मां नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ज़िक्र करे हुन वाज़े करे छॾियो त मुसीबतूं अल्लाह ताला ई सिर्फ़ु को नथो टारे, पर रब करीम जे इख़्तियार ऐं पावर सां रब करीम जा नबी सगोरा बि मुसीबतूं टारींदा आहिनि। पर हिन जाइ ते त रसूलुल्लाह जो इस्म मुबारक आहे जेको मुसीबतूं टारे थो। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबी सगोरे जो ज़िक्र फरमायो त फ़ौरन उन इहे शींहं पंहिंजो कंधु झुकाए छॾियो अदब में ऐं उनखे ॿुधायई त जेकॾहिं तूं वाट भुलिजी हिन जाइ ते पहुतो आहीं, पाण हलणु लॻो, पुछ लोॾणु लॻो ऐं वाज़े करे पियो सहाबी सगोरे जे आॾो त जेकॾहिं तूं रस्तो भुलिजी वियो आहीं त अचु त मां तोखे दग सां लाहे छॾियां। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा उम्मती इहो त अल्लाह तबारक व तआला जा नेक सालिह बाना रब करीम जी ज़ात बाबरकात जे उन्हनि महिरबानियुनि सां हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत जा जेके वली आहिनि उन्हनि फैज़ हासिल कयो आहे रसूलुल्लाह जी बारगाह मां। तंहिंजे करे हिन उम्मत जे वलीयनि जो मक़ाम ऐं मर्तबो अॻियुनि उम्मतुनि जे वलीयनि खां इन जे करे वधीक आहे जो अॻियनि उम्मतुनि जे वलीयनि फैज़ वरितो पंहिंजनि नबीयनि सगोरनि खां ऐं हिन उम्मत जे वलीयनि फैज़ हासिल कयो आहे नबीयनि जे इमाम जी बारगाह मां। जीअं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सभिनी नबीयनि जो इमाम ऐं ताजदार आहे, त ईअं हिन उम्मत जा जेके वली आहिनि उहे बि अॻियुनि उम्मतुनि जे वलीयनि खां वधीक फज़ीलत वारा आहिनि। हज़रत सैयदना गौसे आज़म रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायो वकुल्लु वलिय्यिन लहू क़दमुन व इन्नी अला क़दमिन नबी बदरिल कमाली। सैयदना गौसे आज़म रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायो त हर नबी सगोरे जो जेको बि उम्मत जो वली आहे उहो पंहिंजे नबी सगोरे जे क़दम जे निशाननि ते हूंदो आहे ऐं मां गौसे आज़म जेको आहियां मुंहिंजो जेको फैज़ आहे
मुझे मथा जेका मेहरबानी आहे उहा कंहिं ॿिए वटां कान्हे का। इन्नी अला क़दमिन नबी बदरिल कमाली, मूंखे फैज़ मिलियल आहे त मुस्तफ़ा करीम जी बारगाह मझां आहे जेको पूरो 14 जो चंड आहे, कमाल जो चंड आहे। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे क़दम मुबारक जो ज़िक्र करे ऐं मुहब्बत जो बि इज़हार करे छॾियईं। इन्नी अला क़दमिन नबी, ऐं अॻियुनि उम्मतुनि जे वलीयनि जे लाइ ज़िक्र फरमायाई त उन्हनि जा क़दम नबीअनि जे क़दमनि जे निशाननि ते आहिनि। पंहिंजे लाइ अदब में ईअं कोन फरमायाई त मुंहिंजो क़दम रसूलुल्लाह जे क़दम जे निशाननि ते आहे, पर क़दम शायदि हुन चवणु बेअदबी सम्झी फरमायाई त मां सॼो सारो रसूलुल्लाह जे क़दमनि जे निशाननि ते ई पियल आहियां। मुंहिंजो ताज बि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे क़दम जे निशान ते थो लॻे। हज़रत गौसे आज़म रज़ी अल्लाह तआला अन्हु हिन उम्मत जो उहो कामिल वली आहे जंहिंखे रब करीम वॾी इज़त वॾो मक़ाम अता फ़रमायो। फ़क़ीह ज़बरदस्त फ़क़ीह आहे ऐं तसव्वुफ़ ऐं सलूक में त शहनशाह आहे विलायत जो। गौसे आज़म रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटां बराह रास्त उन सां मेहरबानी थी। हज़रत इब्न मुलक्कन अलैहि रहम उन जे फ़र्ज़ंद ज़िक्र फरमायो आहे तबक़ात औलिया में त सैयदना गौसे आज़म रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाए थो त मां हिकिड़े ॾींहुं ज़ुहर जी नमाज़ खां कुझु अॻु में इंतज़ार में हुयुसि, नमाज़ जे इंतज़ार में त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन तशरीफ़ वठी आया ऐं हज़रत महमूद आलूसी जेको बगदाद शरीफ़ जो ज़बरदस्त मुफ़स्सिर आहे उन पंहिंजे तफ़सीर में ज़िक्र कयो आहे त इहा ॻाल्हि का ख़्वाब जी कान्हे का जेका सैयदना गौसे आज़म रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाए थो, बल्कि हीअ सुजाॻीअ जी हालत में सैयदना गौसे आज़म सां मेहरबानी थी। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन आया सैयदना गौसे आज़म रज़ी अल्लाह तआला अन्हु खे फरमायूं त पुट तूं ॻाल्हाई छो नथो, ख़िताब कर, वाइज़ नसीहत कर माण्हुनि खे। अर्ज़ु कयईं त बाबा मां कीअं ॻाल्हायां, मुंहिंजी ज़बान असुल अरबी कान्हे का। इन बगदाद में त वॾा वॾा जय्यद आलिम मुहद्दिस मुफ़स्सिर रहनि था, वॾा अदीब फ़सीह बलीग रहनि था, मां कीअं ॻाल्हायां इन्हनि जे साम्हूं। हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो त पंहिंजो वात खोल। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन मेहरबानी फरमाई, पंहिंजे उन रहमत वारे उन समुंड जे उन पाणीअ मां सैयदना गौसे आज़म रज़ी अल्लाह तआला अन्हु जे वात मुबारक में 7 क़तरा मुस्तफ़ा करीम विधा। फरमायूं त हाणे ॻाल्हाए। उन टाइम ते त हज़रत गौसे आज़म जे जिस्म ते कुझु ॾकणी थी, रोब हुयो रसूलुल्लाह जी ज़ात जो। वरी हज़रत अलीउल मुर्तज़ा मेहरबानी फरमाई, उन फरमायो त ॻाल्हाए, ख़िताब कर, वाइज़ नसीहत कर माण्हुनि खे। त उन चयो, अर्ज़ु कयईं त मूंखे जिस्म में अलाए छो ॾकणीअ वरितो आहे, रोब रसूलुल्लाह जो थी वियो आहे। त हज़रत शेर ख़ुदा त वेझो हुयो, वालिद जी हैसियत ते हुयो, जो सैयदना अलीउल मुर्तज़ा करमल्लाहुल वजह हज़रत सैयदना गौसे आज़म रज़ी अल्लाह तआला अन्हु हसनी सैयद ज़ादो आहे। सुणे गौसे आज़म जो वालिद हसनी आहे, अमड़ साइण हुसैनी हुई। त हज़रत शेर ख़ुदा करमल्लाह वजहुल करीम वधीक वेझो आहे ऐं पिदरी शफ़क़त उन मां महसूस थी। उन वरी 6 क़तरा पंहिंजे उन फैज़ जा उन जे वात में विधा। त अर्ज़ु कयो, सुहिणे गौसे आज़म त अञा 7 भेरा भला तव्हां कान मेहरबानी कई। हज़रत अलीउल मुर्तज़ा फरमायो त रसूलुल्लाह जे अदब जे करे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उम्मत जे वलीयन खे फैज़ हासिल थियल आहे ऐं अल्लाह ताला जे तरफ़ां उन्हनि खे इहा ताक़त ऐं पावर मिलियल आहे जो अल्लाह ताला जे बानहनि जी उहे मदद बि कंदा आहिनि। मुसीबत अल्लाह ताला जे बानहनि सां मेहरबानियूं कनि। जंहिं टाइम ते हज़रत पीर साईं रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु जिन हिकिड़ो भेरो सफ़र ते शिकारपुर जे इलाइक़े में तशरीफ़ वठी विया, सुबुह जो फजर जी नमाज़ पढ़ी करे
ऐं हीअ रिवायत हज़रत पीर साईं तजर धणी थो फरमाए। हज़रत सैयद सबग़तुल्लाह शाह अव्वल पहिरियों पीर पागारो हज़रत पीर साईं तजर धणी बादशाह फरमायो त मां नंढड़ो हुयुसि, एसि ताईं जो बिल्कुलु नंढी उमिरि हुजण जे करे मां उन ई सोहबत में ऐं जेको ज़िक्र हली रहियो हुयो, जेको विर्द वज़ाइफ़ हुया, मां उन्हनि में बि वेहण जेतिरो कोन हुयुसि। मस्जिद शरीफ़ जी भित ते वेठो हुयुसि। पीर साईं रोज़े धणी रज़ी अल्लाह तआला अन्हु जिन जमायत खे सलूक जा उहे सबक़ बि सेखारिया उन ई जाइ ते, ऐं उन खां बाद में ज़िक्र फ़िक्र खां फ़ारिग़ थी करे पाण मुराक़बे में मशगूल हुया त अफ़गानी के पठान हुया जेके दुश्मनी ऐं फ़साद में ईअं झेड़ो करे उन जाइ ते अची करे निकिता। उन्हनि जो मक़सदु हुयो हज़रत पीर साईं रोज़े धणी रज़ी अल्लाह तआला अन्हु खे तकलीफ़ पहुचाइणु। हिकिड़ो त उन्हनि मज़ा अहिड़ो हुयो जो खुलियल तलवार उघाड़ी खणी करे मस्जिद जे दरवाज़े ते अची पहुतो। उन महफ़िल में हलियो आयो। फ़क़ीर सभई मुराक़बे में मशगूल हुया। हज़रत पीर साईं रोज़े धणी जिन बि मुराक़बे में मशगूल हुया। उहो पठान जेको अफ़गानी तलवार खणी करे निकितो आयो, मथां अची करे बीठो। हज़रत पीर साईं रोज़े धणी रज़ी अल्लाह तआला अन्हु जिन जीअं जो पंहिंजा नेण मुबारक मथे खया त अल्लाह तबारक व तआला जे वलियनि जे नज़रुनि में बि कमाल जो असर हूंदो आहे। कंहिं आशिक़ फरमायो आहे, निगाहे वली में वो तहसीर देखी बदलती हज़ारों की तक़दीर देखी। जेकॾहिं केरु दुश्मन बि बुरे इरादे सां अची वञे, रसूलुल्लाह जी बारगाह में बि ईअं थींदो हुयो। जेकॾहिं महिरबानी फरमाईनि उन सां, हिकिड़ो दुश्मन हुयो रसूलुल्लाह जे तरफ़ बुरे इरादे सां आयो आहे, मथां तलवार खणी करे अची बीही करे पुछे थो त केरु तोखे मूंखां बचाईंदो। हाणे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम फरमायो त मुंहिंजी हिफ़ाज़त जो ज़िम्मो अल्लाह खणी छॾियो आहे, तूं मूंखे कुझु कोन करे सघंदे। हबीब करीम जा इहे लफ़्ज़ फरमाइण ई हुया। हुनजी दिलि में एॾी त ॾकणी वठी वई, सॼो ॾकण लॻो, तलवार छॾाए वई, पाण किरी पियो। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम उहा तलवार खणी करे फरमायो, हाणे ॿुधाए त तोखे केरु बचाईंदो। हज़रत पीर साईं रोज़े धणी रज़ी अल्लाह तआला अन्हु जे मथां उहो पठान जीअं अची तलवार खणी करे बीठो। पीर साईं जिन जो उन ॾे नज़र कई त पीर साईं तजर धणी बादशाह अलैहि रहम फरमाइनि था त उहो पठान किरियो हेठि, ईअं फथकी रहियो हुयो जीअं कंहिं कुकड़ जी अधु मुठी जेका कटियल हुजे, सीर कंहिंखे पियल हुजे, जीअं उहो कुकड़ फथकंदो आहे, पठान ईअं फथकी रहियो हुयो। हज़रत पीर साईं रोज़े धणी रज़ी अल्लाह तआला अन्हु फ़क़ीरनि खे फरमायो त हिन खां तलवार वठो त कंहिंखे ज़ख़्मी न करे विझे। फ़क़ीरनि उन खां तलवार वठी उनखे छॾियो ईअं, पर अल्लाह ताला जे वलीअ जे नज़र जो कमाल हुयो। पाण त जेतिरी देरि उते हुया दुआ खां फ़ारिग़ थी करे हलिया, पर पीर साईं तजर धणी बादशाह जिन फरमाइनि था त उन खां बाद में केतिरो ई टाइम न को उनखे मथे ते कुझु पहिरियल हुयो, न को ई के जूता पातल हुया। पीर साईं रोज़े धणीअ जे पुठियां रोज़ ऐं राड़ो कंदो पिए हलियो। अल्लाह तबारक व तआला जे वलीअनि में रब करीम इहो पावर रखियो आहे, इहो इख़्तियार ॾिनो आहे उन्हनि खे। ऐं रसूलुल्लाह जी उम्मत जा वली त सुभान अल्लाह, जेकॾहिं अॻियनि वलीअनि में एतिरी ताक़त आहे, क़ुरान करीम मज़ा साबित आहे। अॼुकल्ह खोड़ सारा माण्हू वलीअनि सां दुश्मनी ऐं अदावत रखंदा आहिनि। रब करीम शल हिदायत नसीब फरमाए हर कलमे गो खे, पर क़ुरान करीम मज़ा साबित आहे। सूरह नमल 19 सिपारे में अल्लाह तबारक व तआला जेको सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम जो जेको बीबी बल्क़ीस सां जेको वाक़ियो ज़िक्र फरमायो आहे, उन में हिकु जाइ ते ईअं आहे त हज़रत सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम जी बारगाह में जॾहिं उहा बल्क़ीस जेका मलिका हुई, उहा जॾहिं पंहिंजे लश्कर सां हाज़िर थी थिए त हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम उनखे फरमायो त हू हज़ारनि जे तादाद में लश्कर जेको हिते पहुची रहियो आहे, उन जो तख़्त आहे उते, जेका हू तक़रीबन 9 अंदरि कमरा हुया, उते फ़ौजूं हुयूं, फ़ौजुनि जा पहरा हुया ॿाहिरां। पर उन जे दरबार मां केरु आहे जेको बल्क़ीस जे हिते पहुचण खां अॻु में ई उन जो लश्कर हिते पहुचाए, उन जो तख़्त हिते पहुचाए। ऐं इहो फ़ासिलो केतिरो हुयो, मुफ़सिर सॻोरा लिखनि था त 4,500 किलोमीटर जो फ़ासिलो हुयो।
ऐं बीबी बल्कीस जेका आहे सा तक़रीबन हिकिड़े फ़रसख़ जे फ़ासिले ते अची करे पहुती आहे। अल्लाह ताला जे नबी सॻोरे फ़रमायो त उहो तख़्त केरु आणे ॾींदो? हिकिड़ो जिन, वॾो ताक़तवर जिन उते वेठो हुयो। चई त अना आती कबी क़बल अन तक़ूम मिन मक़ामिक, जेसिताईं अव्हां जी दरबार लॻल आहे, ज़वाल जे टाइम ताईं दरबार ख़तमु थींदी। इहे 2 कलाक 3 कलाक आहिनि, ज़रूरु 4,500 किलोमीटर जो मुफ़ासिलो। जेकॾहिं पखी बि डोड़े त उनखे बि मुंहिंजे ख़्याल में त के ॾींहं महीना लॻंदा, एतिरो फ़ासिलो आहे। त जिन चयो त मां आणींदुसि, पर तव्हांजी दरबार जेसिताईं क़ाइमु आहे, दरबार बर्ख़ास्त थियण खां अॻु में ई मां हिते उहो तख़्त हाणे ॾेखारींदुसि। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम खे ख़बर हुई त इहा जिन जी ताक़त पंहिंजी जाइ ते, पर मुंहिंजी उम्मत जे वलीयनि में ताक़त इन खां वधीक आहे। अञा ओ क़ाल अल्लज़ी इंदहु इल्मुम मिनल किताब, क़ुरान करीम में रब करीम फरमायो त उहो उथी करे चवणु लॻो जंहिंखे रब करीम किताब जो इल्मु ॾिनो हुयो। उन चयो त अना आती कबी क़बल ऐं यरतद इलैक तरफ़ुक, ऐं अल्लाह जा प्यारा नबी क़िबला, मां इहो तख़्त बल्कीस जो एतिरे फ़ासिले ताईं ऐं फ़ौजुनि जे पहरे में जेको इहो तख़्त बंदि थियलु आहे, 7 महलनि में अंदरि बंदि थियलु आहे, तक़रीबन 80 गज़ वेकिरो आहे, 80 गज़ ड्रिघो आहे, 40 गज़ वेकिरो आहे, जंहिं ते सोन जवाहर हले छा छा जड़ाव थियलु आहे। इहो तख़्त मां तुंहिंजे अखि छिंभ खां अॻु में हिते थो आणे ॾियां। हीउ अल्लाह ताला जे उन नबी सॻोरे जे उम्मत जो वली हुयो। जेकॾहिं सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम जे उम्मत जे वलीअ में एतिरी ताक़त आहे त रसूलुल्लाह जे उम्मत जे वलीअ जी ताक़त जो केरु थो अंदाज़ो लॻाए सघे। अल्लाह तबारक व तआला वलीयनि जो अदब नसीब फरमाए। आमीन बिजाहिन नबील अमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।